तू छा जानी बारिश में वेंजंदड़ झिरकियुनि जो पवित्र खेचलियो जंहिंजे रक़्स ते सकरात में सुतल झूनो अशबार थी पियो आहे। तू छा जानी सिरे जे फिके फल जो वास जेको कंहिं ॻोठाणी अफ़सरा खे गुलाब जी मधोश ख़ुशबू जो सुरूर बचके थो। तू छा जानी थर जे अकनि ॿूअनि टूहनि ऐं खिपनि जो क़दुरु जंहिं सिवा थर बिना वर जे कड़वा चौथ रखियल नारीअ जो रूप लॻे थो। तू छा जानी पार्कर जी सांवरी कुलनि जे गल ते खिचियल चंद्रमा जे भर में तारे नुमा तिल जो मूल जंहिंजे आगोश में संदसि पति परमेश्वर आरोही अलस्त रहे थो। तू छा जानी पिंजरे में कैद थियल पखीअ जो हसरत जंहिंखे आख़िरी मां निंड्राखी कैफ़ियत में खुंबियो वियो, शायदि उन जो ॾोह आकाश में उॾण ऐं मस्त फिज़ा सां आज़ाद गुफ़्तगू करणु हूंदो। तू छा जानी बनारस जे मंदर में वेठल उन ॿुढड़ीअ जी दर्द जी शिदत जंहिंखे संदसि मोंबी पुट काल शाम ज़ाल जी चवण ते घर मां धिका ॾेई कढी हुई। तू छा जानी फलक मां टुटंदड़ तारे जी शफ़क़त जंहिंजो हेठि उतरण नए नस्ल खे निहायती नवां दर्स अर्पे थो। तू छा जानी उन अलमनाक सांझ जो दर्द जंहिंजे आख़िरी फसाह में कंहिं शाइर पंहिंजी महबूबा खे अलविदा करण वक़्तु निराड़ ते चुमीन जो नुंहुं लिखियो हो। तू छा जाने चकले ते सुतल उन वहशा जी जाग